हाँ जी, बोलो। अरे तेरी, मैं तो क्या बोलूं हूँ, ध्यान कर ले, पहले तो सबसे राम रूमी कर ले। थे कर लिया के आते ही? के? राम रूमी। मैं तो देखो, मैं बहुत बड़ा एक सिद्धांत रखता हूँ कि मैं हमेशा महिलाओं को आगे रखता हूँ। कभी भी जिंदगी में महिलाओं से आगे मैं चलता ही नहीं। तो मैं भी तो कह रही हूँ, पहले थे कर लो राम रूमी। देखो, स्टार्ट तो आपको ही करना पड़ेगा, बाकी फिर हम सल्ट देंगे सारा काम। तो चलो कोई बात नहीं, मैं स्टार्ट कर लूँ। अजी राम राम। के भोजन कोनी करेड़ो थारो? करेड़ो है नी? तो थोड़ो जोर कर ताई। अजी राम राम। थे लुगाई में थोड़ी आओ तो। मैं म्हारे स्टाफ को कर रही हूँ, लुगाई में आओ तो जणा तो कर लो भाई। ताऊ ने बेरो कोनी पड़ियो को भाई, जयकारो कुण लगवा री है। आंख्यां दिखे कम, कानों पूरा काम करे अगला। हाँ। यहाँ पड़ोस में रूम में कोई बातचीत होती रहे तो अगलो पूरो सुण ले कि कुण काई कर रियो। बाकी देख्यो कोनी जावे। अब बीने बेरो कोनी ताऊ ने कि भाई लुगाई बुलवा री है कि मोट्यार बुलवा री हो। ज्यूं। सही है ना ताऊ? हाँ, पर टेंशन ही कोनी लियो। अब एक काम करो। वो कहवे कि मैं तो जिंदगी में केवल एहसास कर री, टाइम पास कर रियो, मन्ने तो ध्यान ही कोनी दुनिया में काई काई हो रियो। थे बुलाओ। नहीं, नहीं, ऐसे नहीं, अभी तो कोई ध्यान ही कोनी पड़ी, लुगाई की तो आवाज ही कोनी आई। एक बार मेरी सभी माता बहनें राम राम करेंगी। अजी राम राम सा। कर ली ना? ना कोनी होयो, इको कारण है। के कारण है? तू एक जगह चद्दर को चश्मो घाल आगे सुर पछे राम राम कर रही है। थोड़ो ही ना वो तो हटा। यही रहसी। देखिए, जब तक आंखों से आंखें नहीं मिलती है, जब तक आत्मा की बात नहीं होती है। आपकी आंखें और इनकी आंखों को आपस में मिलाओ, पण बस केवल बाउंड्री के भीतर ही मिलाओ, पल्लिंगा नहीं जाओ। क्यों? रोला फैल जाएगा। किसके माले? अरे, हमारे माले फैलेगा, तुम्हारा तो क्या बिगड़ता है? मैं तो ऐसे नहीं हटाऊंगी। देखो जी, मेरी बात सुनो। हाँ जी। हटाना तो पड़ेगा। नहीं हटाऊंगी। क्योंकि हमारी एक खासियत है। क्या खासियत है? चाहे प्रोग्राम छोटा हो या बड़ा हो, मोटा हो, कितना ही छोटा हो, कितना ही मोटा हो, अच्छा। लेकिन जब तक कलाकार की और पब्लिक की आंखों से आंखें नहीं मिलती है, जब तक जोत नहीं जलती है। तो एक काम करो, थे आंखें से आंखें थे ही मिलाओ, मैं तो मिलाने की जरूरत कोनी म्हाने। देखो, मेरी बात सुनिए। हाँ जी। आपकी जो महिलाएं हैं ना, हाँ। इनकी आवाज तब निकलेगी, इनको पता लगे कि इसमें भीतरा काई है। हो सके तो कोई धोखो ही हो जाए। बिना घूंघट की मेरी माता बहन की आवाज निकाल के दिखा सकूं। ध्यान ही कोनी पड़ा अगली ने, वो लुगाई अक मोट्यार है, भीतरा काई बेरो पड़ेगो। घूंघट खोल। बस तो आवाज हूँ, म्हारी कोयल वर्गी आवाज हूँ। अरे, तेरी कोयल की आवाज सबने ध्यान पड़ रही है, आधो मर्द आधी लुगाई लाग रही है, खड़ा चुक नहीं ना। कोनी लाग रही ना माता बहनों? हुंकारा तो करो, हाँ या ना। कोनी लाग रही ना? एक बार जोरदार तालियां बजा दो, जोरदार तालियां। बंद कर दो। देख लियो, ले ले पुचका, ले ले लापसी। देखिए, इस प्रोग्राम में अभी मालूम चलेगा कि दबंग आवाज किसकी होती है, महिला की या पुरुष की। देखिए, राम राम करने का जो तरीका होता है, जिसके हृदय में राम है वो तो राम राम करेगा, और जिसके हृदय में आशाराम है वो कभी नहीं करेगा। ये मुझे पूरा विश्वास है। अब देख मेरे मर्दां को राम राम। दिखाओ। इसीलिए तो कहते हैं कि ओल्ड is gold, मर्द is super volume. अब देखना तू। ओहो, थारा मर्द देखेड़ा है मेरा। देखिए, रामा रूमी करवा रियो हूँ, थानो कोई और काम नहीं करणो। लेकिन रामा रूमी को तो होनी चाहे कि बस ये गौशाला में ये कौन कैसे बड़ गया अंदर, इसको भगाना बेटे। ये तुम्हारा दोस्त ही है। तो बेटे को देखो, देखो कसरत करे, जिम कर रही हो, होटल लुगाई मार, भगाओ परो इन्हें। एक बार जोरदार सबकी आवाज आनी चाहिए, राम राम सा। अरे राम राम सा। ये नहीं बोलो हमारे स्टाफ के लिए। देखो, मेरा स्टाफ जब अपनी वॉल्यूम पे आया ना, तो एक साइड ही बोली चाल, तो अगर पूरा बोल देगा ना, सुना। तो तेरो बेरो ही कोनी चालो। बताऊं कटे पाओगी तू? कटे? शिमला में। शिमला में? बटे भी क्या करेगी? काई? शिमला मिर्च काट तोड़ती फिरेगी, ऐसे मोटा मोटा। और थारा पर का खाता फिरेला। चलिए, रामा रूमी होगी, लेकिन अब खोलो आप। क्या खोलूं? घूंघट। नेक लगेगा? हाँ? ऐसे ही खुलवाते हो क्या घूंघट आप? वास्तव में कोई बड़ा लोग ने सही बात की है कि मांग खानी जात होया करे औरत। आप बिना पीसा के तो कोई काम ही को करे। बोलो के म्हान तो नेक चावे घूंघट। एक बात बता, हाँ जी। अगर तेरो घूंघट नहीं खुटेगो तो के राजस्थान में इलेक्शन कोन होगा? बड़ी बोली बात कर रही है, खोल दे। नहीं खोलूंगी। अरे देखण की चीज सै, दिखा दे। कोनी दिखाऊंगी। नकटी सै। हाँ, आज तो नकटी मार चल बोल, के चावे तने बोला? नेक चाहिए, नेक। अरे नेक में के लेगी? सबकी। हैं? ओए, ओए, आराम से, कंट्रोल प्लीज। आ ताऊ की। हैं? इकी भी? हाँ। और वो तेरे पीछे बैठे जी की? और इकी भी। वो तो तैयार बैठे है। तू के ही मांग ले, क्योंकि आगलो सोच रह्यो बुढ़ापो आखिरी टाइम है, कहीं भी दे जाऊंगा, अपना तो टेंशन नहीं अब। अरे। और? मेरी माता बहनों की भी। ठीक है, आपको क्या चाहिए ले लो, हमारी तरफ से कोई प्रॉब्लम नहीं है, चिंता मत करो। एक बार। यहाँ के जितने भी दर्शक हैं ना, अच्छा। बाबा महाराज के दरबार में आने के बाद में सब तर रेडी रहते हैं देने लेने में। तू कुछ भी कह दे, सब दे देंगे तेरे को आज तो। दे देंगे? पक्का। और नहीं दिया जणा? हैं? नहीं दिया तो? कोई गारंटी भी कोनी। तो फिर तो नहीं खोलूं। कोशिश कर, कोशिश कर। एक बार इन सब की। हाँ, हाँ। मुझे। हाँ। तालियां चाहिए। अरे बाला, ताली चाहिए। वो पहले ही बजा दी। Thank you, thank you. जब आपने बजा दी, अभी इस मंच पर जब अतिथि बैठे हुए हैं और अतिथियों ने अगर ताली बजा दी तो समझ लो पूरी जनता ने बजा दी। लेकिन फिर भी नहीं खोल रहे हो आप। म्हारे स्टाफ बजाओगे एक बार जोरदार तालियां, जोरदार तालियां बजाओ। बस लुगायां कह दी ते खोल दी, लेकिन आपको मालूम नहीं है कि औरतों पे कभी भी जिंदगी में विश्वास नहीं करना चाहिए। क्यों जी? क्योंकि औरत हमेशा पराई होती है, औरत हमेशा पराई होती है, वो अपने आप की खुद की भी नहीं है। आने पूछो के आंका माथा में सिंदूर कुण को है? म्हारा बींद को। हाथ में मेहंदी कुण की है? बींद की। और वो तो और हाथ में चुड़लो कुण को है? के बींद को। और आखिरी में पूछे के टाबर कुण को? के वो भी मोट्यार। थाको कैसे? अरे मर्दों से मांग के देख दी। अजी, मैं जो लुगायां काम कर सके ना, मैं थारा मोट्यार। अच्छा, एक बात बता, तूने होठ पे क्या लगा रखा है? ये होठ पे लिपस्टिक। लिपस्टिक? यस। अच्छा, एक बात बताओ, औरत पूरी जिंदगी में कितनी लिपस्टिक लगा लेती है? सुबह से शाम? नहीं, हमेशा, पूरी जिंदगी में। वो ध्यान कोनी। कितना वजन? आपको पता है? हाँ। बताओ। 2.5 से 3 किलो। आपको कैसे पता? मैं नारायण साईं की सर्च कंपनी में काम करता हूँ। कौन सी कंपनी? लिपस्टिक पे सर्चिंग कर रहे हैं कि भाई कितनी लिपस्टिक लगा लेती है औरत। कितनी? नारायण साईं को नहीं जानती? नहीं। आसाराम बापू के बेटा। ये क्वेश्चन था मेरा तो। आप ये क्वेश्चन करना चाहते हो? अब मैं भी कुछ पूछना चाहती हूँ आपसे। कहीं का पूछेगी? बता दोगे? हाँ, बता देंगे। सही तरीके से? बिल्कुल। एक बात बताओ, औरत मांग में सिंदूर क्यों भरती है? ओ लेओ, ये तो बहुत पुराना सवाल हो गया। छोरा छोरी ने ही पूछ लो, वही बता देगो कि भाई ये औरत मांग में सिंदूर क्यों भरे? क्यों? ताकि मारंडवा ने ध्यान पड़ जाए, भाई प्लॉट की रजिस्ट्री होएड़ी है, पर छेड़छाड़ करबा की जरूरत ही कोन्या। और एक बात और है माता बहनों, हाँ। अगर आपनो सवाल सही होवे ना जणा तालियां बजा दीजो, ठीक है? और मेरो जवाब होवे जणा थाकी भी ताली होणी चाहे, अगर नहीं छोरो बिल्कुल राइट जवाब दियो से। अब सुनो म्हारी बात। पूछ। दूसरो सवाल। पूछ ले। एक बात बताओ, आदमी का कैसे पता चलेगा कि वो शादीशुदा है या बिना शादीशुदा? उसका पता लगा भी नहीं सकते। क्यों? काफी सर्च कर लिया। किसमें? हम लोगों ने। काई में? क्योंकि पति आदमी जो होता है ना, उस पे कभी ट्रेस नहीं कर सकते, उसका अंदाजा नहीं लगा सकते, क्योंकि एक आदमी होता है वो गऊचरा होता है, उसकी कभी रजिस्ट्री नहीं होती, उसका कोई कागज तैयार नहीं होता है। समझ गई? कोनी बाजी ताली। ताली कोनी बाजी? अच्छा, समझ में नहीं आई जवाब, रुक जा एक मिनट। मेरा कहने का मतलब है कि आदमी पे कभी भी आप ये अंदाजा नहीं लगा सकते कि ये शादीशुदा है कि अनमैरिड है, क्योंकि जैसे आपके तो मांग में सिंदूर भरने से ये रजिस्ट्री हो जाती है, हमारे मर्दों की कभी रजिस्ट्री नहीं होती, हम तो गऊचरा होते हैं, गऊचरा। सूना। आपने नहीं बजाणी है, मैं बोलूं जणा बजाणी है। देखो, मजो कोई को गुलाम कोनी, थे तो बीच में बजा दिया करो, नो टेंशन। हाँ। अब सुनो म्हारी बात। वो पूछ रही कोनी आवे। हाँ। तीसरो सवाल। बोलो। जब वर और वधू एक दूसरे के माला घालते हैं। हाँ, तो ऐसा कूकरा क्यों आके बीच में खड़ा हो जाता है? तो ये बताओ। अरे यो कुण को है, सूनो है कि इन्हें बांध लियो रे। हाँ, चल बोल। जब वर वधू एक दूसरे के माला घालते हैं तो उनके पास कुछ तो कंवारी लड़कियां खड़ी होती है और कुछ शादीशुदा, ऐसा क्यों? इसका मतलब ये होता है कि जिस प्लॉट की हमको रजिस्ट्री करवानी होती है उसके आसपास खाली और रजिस्टर्ड प्लॉट दिखाए जाते हैं, और अगर ऐसा नहीं हो तो प्लॉट की रजिस्ट्री नहीं होती है। और हमारे जयपुर में तो ऐसे कई अवैध प्लाट है जिन पे अवैध कब्जा हो रहा है, कोई पता ही नहीं, धणी कोनी बण्या हाल तक, या देख ले तो सूना ही फिरे। अब लास्ट वाले सवाल का जवाब नहीं दे सकते आप। पक्का? हाँ। ठीक है, पूछो। ऐसी कौन सी डिपार्टमेंट है जहाँ लेडीज को नौकरी नहीं दी जाती है? आग बुझाबा की मशीन। क्योंकि औरतों ने आज तक दूजा का घरां में जार पूळा ही जोप्या छे, पाणी एक कै जार कोनी नाख्यो, देख ले तू। अब मेरा भी एक सवाल है आखिरी। हाँ। पूछूंगा भाई। बताओ जी। देखो जी प्रिया जी। हाँ जी। एक बात पूछ लूं? पूछो। आखिरी और अंतिम है, उसके बाद में आपकी माथापच्ची बंद। क्या? और अगर इस सवाल का तूने जवाब दे दिया, हाँ। और पूरी महिलाओं ने अगर ताली बजा करके साबित कर दिया, हाँ। कि ना औरत की बात में दम सै, हाँ। तो जा आज के बाद तेरे से कंपटीशन करना ही बंद कर दूंगा। दिखाओ। पूछ लूं? पूछो। बताइए, ऐसी कौन सी चीज है औरत की जिंदगी में जो पहनती भी है और खाती भी है? लौंग। कौन सी लौंग? खा भी सके, पहन भी सके। चुप, लेंग। अरे आ केवे जूती, पैर भी ये मौको आओ जणा स्पीड, स्पीड खाबा को नंबर आवे। आप ज्यादा नहीं बोलोगे। अच्छा, चलो एक बात बताओ, हमारा सवाल सही, हमारा मतलब जवाब सही था या तुम्हारा? ट्राई कर लो। माता बनो, आपणो सवाल सही होना है। एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार तालियां। अइयां नहीं। तो? अब देख ताली को स्वाद। दिखाओ जी। जो अपने आप पर गर्व करता है कि मैं हिंदुस्तानी हूं और इस भूमि पर, इस बाबा महाराज की इस धरा पर मुझे जन्म लेने का मौका मिला, अपना हाथ खड़ा करेगा। जो अपने आप को भारत भूमि पर गर्व हो, अपनी मातृशक्ति पर गर्व होगा, वो दोनों हाथ खड़े करेगा। ए, जीजी बाई, नीचे कर। एक बात बता रे, जीजी बाई ने नीचे क्यों कराए? जीजी बाई, तू कहीं पाकिस्तान से आईड़ी है? आप अपने स्टाफ से बात कर सकते हो, मेरे स्टाफ से नहीं। स्टाफ कोन्या, अब बात आगी भूमि की धरा की। तू तो कहती, "ले लुगायां खड़ी कर यार, बचा लिया।" ऐसे नहीं बात, जब बात आती है, अब देख तू, उठाओ दोनों हाथ, जिसको अपने आप पर गर्व है, अपनी मातृभूमि पर, अपनी माँ पर, दोनों हाथ खड़े करेगा बिल्कुल, और जोर से, एक, दो और तीन। पताशा फटे, पुचका फूटे, सूतली बम्बा बाहर पाटे लो। एक बार जोरदार ताली मेरी माता बहनों। लुगायां कदे जिंदगी में सूतली बम कोन चलाया। थे ही चलाया वो पताशा फोड़े तो माँ का चला सूतली बम। डोकरा ने मत छेड़ दे, सूतली बम धर बैठे, बत्ती काट और सींक घालबा की जरूरत है, देख नहीं जी, वो तो टिकड़ी है। धन्यवाद, thank you. हाँ जी, जी।